स्पीकर सर ये BCD कित्याक आयला मागीर हांगा मागीर कितें आपयता हिंगा स्पीकर सर हे प्रश्न सारकी नाही जाल्यार एलोपेक ह्या हावजाचो टाइम वेस्ट करपाचो टाइम वेस्ट तुमको जाय स्पीकर सर क्वेश्चन वराच्या पयली ही पॉइंट ऑफ ऑर्डर न्ही तुका ते सांगपाक जाय तू क्वेश्चन नंबर 1 ना बरे हांव हे पॉइंट ऑफ ऑर्डर जो आहा स्पीकर सर तो जे कितें रेजोल्युशन सांगता पळय प्रायवेट जाल्यार नेक्स्ट सेशनाक पोस्टपोन केला तो स्पीकर सर डिस्टर्ब करता स्पीकर सर 6A हो क्वेश्चन जो मुगे आज आशिल्लो A B D C D E. Number 1, the question is 3A. How can it be 3A? 3A is different. It is 6A. No, this question is with time बर्बाद करना This is with question वाला तो time बर्बाद I will not allow otherwise to take the questions because आम्ही start question ऐक मरे I will assure you then you transfer you postpone it. उत्तर किती दिना सारखे तो मोठा 3A start question आशिल्ले किती दिवस लाव केले department is not functioning. Speaker sir, this is bias. Speaker sir, ये BCD आमचे जेन्ना आमकां तुम्ही अधिकार दिला सब क्वेश्चन विचारपाक and they are deleting BCDE पॉइंट प्रश्न कित्याक येना otherwise you postpone this question. Let the minister postpone it. Speaker sir, next session. Speaker sir, answer last सदांच येशकोन कोताय मला क्वेश्चनाक हांगा RTI घालपाची ही लूट करताली कोण स्पीकर सर जे 2 पॉइंट ऑफ ऑर्डर काडपा जाय म्हाका पयले टू ब्रिंग टू युअर नोटीस मातशें बस सांगत सारको टाको स्प्रिंग आल्या मातशें एक सेंट्रल लायब्ररी देर आर रिपोर्ट्स दॅट इट इज लिकींग एंड जेन्ना हायकोर्ट हॅड गिवन अप हें AC घालपा जाय मग आज तेजी लिकेज जावन जे बूक आहले ऑलमोस्ट 41,000 6th फ्लोर इज लिकींग स्पीकर सर अरे स्पीकर सर क्वेश्चन वराच्या पयली ही पॉइंट ऑफ ऑर्डर न्ही तुका ते सांगपाक जाय तू क्वेश्चन नंबर 1 बरे हांव हे पॉइंट ऑफ ऑर्डर नोंदरे मुखार हाडटा स्पीकर सर तू नोंदरे मुखार हाडटा ते मातशे सारके एक ऑपोजिशन लीडर पॉइंट ऑफ ऑर्डर जो मुगेलो हा स्पीकर सर पॉइंट ऑफ ऑर्डर तुवें तेजेर स्पीकर सर माझे लास्ट एका पोस्टपोन रेजोल्यूशन ते स्पीकर स्पीकर सर जो मुगेलो सर पॉइंट ऑफ ऑर्डर स्पीकर सर माझे रेजोल्यूशन आले सॉल्व ते क्वेश्चन वर जाऊ दी स्पीकर सर क्वेश्चन आर बिंदास क्वेश्चन वर जाऊ दी पहिले क्वेश्चन पॉइंट ऑफ ऑर्डर जो हा स्पीकर सर अरे ते सांचे पळोवपाचे रेजोल्यूशन येता तेन्ना तू आता खंय सांगता जो पॉइंट ऑफ ऑर्डर हा सीएम मातशें ऐक सीएम मातशें ऐक अरे स्पीकर सर तो जे कितें रेजोल्यूशन सांगता पळय प्रायवेट जाल्यार नेक्स्ट सेशनाक पोस्टपोन केला तो आता सेशनावर डिस्टर्ब करता अरे स्पीकर सर पोस्टपोन टू नेक्स्ट सेशन आंधा पॉइंट ऑफ ऑर्डर जो विरेश बाब त्या दिसा रुलिंग दिल्ले में नेक्स्ट सेशन म्हणून तू येना मरे नेक्स्ट सेशन तू सर इंडिया ब्लॉकान तो नेक्स्ट सेशन ना जरा काढून नाही सर विरेश बाप एक सांग तू काढून रेजोल्यूशन नेक्स्ट सेशन म्हणलं अरे बुलेटिन वनान आसा पळय दाखयता नेक्स्ट सेशनाक बाय रूल इट इज स्पीकर सर फुडले सेशन म्हणून काढला तू अरे नेक्स्ट सेशन तुझे रेजोल्यूशन येतलें नेक्स्ट पॉइंट ऑफ ऑर्डर स्पीकर सर पॉइंट ऑफ ऑर्डर आज मुगेले 6A मू स्टार्ट क्वेश्चन आले आणि जे 6A रूल इट इज मागीर फुडल्या सेशनाक 6A जे स्टार्ट घेतला नेक्स्ट सेशन म्हणलं नाही स्पीकर सर एक्सेप्ट केली न्ही सीएम तू बोस रे मामाचे पॉइंट ऑफ ऑर्डर तो उभो मरे आमदार साहेब नेक्स्ट सेशन म्हणून सांगलं नाही रे फाटी पावटीचं ओ बस म्हणता वचून बस जागर बस उभो आसतना हांव खंय बसू तो इज इन वेल नेक्स्ट सेशन सांगलं उभो राव मरे तर कित्याक बसला तर येस स्पीकर सर ए पॉइंट ऑफ ऑर्डर मुगेलो स्पीकर सर मातशे स्पीकर सर पॉइंट ऑफ ऑर्डर मुगेलो जो 6A क्वेश्चन आल्लो
No, this is क्वेश्चन with वाला तो question टाइम hour. बर्बाद करना This is with question hour. क्वेश्चन वाला point तो of टाइम order. बर्बाद Because, sir, I will not allow otherwise to take the questions because आम्ही Start question ऐक मरे 6A आशिल्लो अंतोन वाज because sir 6A जो मुगेलो question आशिल्लो आज आम्ही ABCDE हो कायदो दिले वचून बसतो हांव तुका आज नेक्स्ट सेशन म्हणला नेक्स्ट सेशन म्हणला क्वेश्चन 30 तारखेनीच आन्सर जाले PWD तुझे ट्रान्सफर क्वेश्चन केला 6A आयचे लॉ मिनिस्टराक 30th पळय कितें स्पीकर सर आयचो लिस्टेड इन टुडेज बिझनेस 6A क्वेश्चन लीडर अरे स्पीकर सर 6A हो क्वेश्चन जो मुगे आज आशिल्लो ABCDE 5 सब क्वेश्चन इन चालले एक सब क्वेश्चन एच आणि 4-5 भायर उडयले हे केसलो काय तो स्पीकर सर ते ट्रान्सफर जाले जाल नथिंग व्हाट लेजिस्लेटिव्ह सेक्रेटरी जस्ट टेल देम डोंट प्लीज डिस्टर्ब द हाउस 6A is listed honorable minister No, it is 3A. Number one, the question is 3A. how can it be 3A 3A is different it is 6A Sir, I have got my no question. I have answers here in front of 6A me. this is the what I have printed कित बल्कि अरे ABC I will assure you. I will assure you. then you transfer you postpone it One second. बल्कि झाले मैं बल्कि मुद्रोइन दी My question. The question is 3A according to me. question see you are law minister honorable law minister Let me speak. I am on my feet. I am on my feet. I am on. Leader of opposition. I am on my feet. Let me answer you. I will answer you. Let me क्वेश्चन speak. 1A से अंतोन वाज Star LQ number सगळे बसून घ्या Speaker sir. सगळे बसून घ्या Speaker sir तो उत्तर देता तू बोस मरे आता Identity दिल्ली बसता. मरे सगळे सगळे बसून कडे घ्या. तू बसता Speaker Speaker sir. sir आमका सारखे हिंगा उत्तर दिनाय मान्य सर, सगळे बसून घ्या. उत्तर किती दिनाय बसून घ्या. सारखे तो मोठा 3A is not belonging to him. सभागृहाचा रूल लक्षात घ्या की LOP स्पीकर सर बसून किती घ्या. ना स्पीकर सर किती हा आता जे 6A क्वेश्चन sir, आशिल्ले start question. 6A क्वेश्चन आशिल्ले question मा- किती डिटेल हाव केले Star तुम्ही LQ shortcut तो दे. number 1A. ये तू किती cycle style. अंतोन 1A, वाज 1A. स्टार्ट क्वेश्चन मा 1 Because answers per cycle Star style. LQ. Yes. Yes. Number 1A. मंत्री No, 6A जो हा मुगेलो ना स्पीकर सर हेजे तू ना नो Speaker sir. स्पीकर सर 6A ओ मुगेलो Speaker sir. प्रश्न हा Speaker. आहे ABCDE Portali. about Speaker sir. legal fees in चालले Speaker sir, Portali, BCDE Kamdad. हे कित केले स्पीकर सर ये Speaker sir. तुगे Start question department is not functioning स्पीकर सर this is bias आमक माय क्वेश्चन घालपाक Speaker कित्याक इन जाताय Portali, जेन्ना Kamdad. BCDE ओ प्रश्न आम्ही ओतो मिनिस्टर नरोना लागा सारखे विचारले. सांगते क्वेश्चन का 1 अनाउंस केला तुम्ही sir. बसून घ्या BCDE बसून घ्या. पडके प्रश्न कित्याक येना otherwise you postpone this question let the minister postpone it Speaker sir. next session Portali, किती Kamdad. स्पीकर सर आन्सर Portali, Kamdad last time, last. स्पीकर सर हे 7 BCDE July. कित्याक आयला माय अंक माय किती आपयता हिंगा स्पीकर सर हे प्रश्न सारती नाही बसून घ्या झाले स्पीकर सर हे BCDE आमचे जेन्ना आमकां तुम्ही अधिकार दिला सब क्वेश्चन विचारपाक and they are deleting आणि let the ताणे minister make a statement मंत्र्यान त्याचे आन्सर केले Speaker sir. आन्सर दिले एक मिनिट. BCDE कित्याक कळले एक मिनिट बसून what घ्या. under what rule माननीय मुख्यमंत्री उलयतात under what rule you have taken it out सर Why LOP can we ask? या हाऊसाचो टाइम वेस्ट करपाचो टाइम वेस्ट तुमको जाय टाइम पास ज्या कोण पद्धतीत तो एग्रेसिव्ह हे जाता चड या हे हाऊसाचो करून time वचनाका, waste aggressive करपाचा. न्हू. म्हाका दिसता बाकीचे मान्यवरांचे why questions आसा. this is pertaining That to is- inga fraud asa Yes. there is a fraud because there is a fraud that is why they want to hide this 7 तारखेर आमचे कोर्टाली क्वेश्चन विचारले जाल्यार मागीर कमदाद बसून घ्या तू पोस्टपोन कर हे क्वेश्चन्स Speaker बिकॉज sir. ताजे आन्सर ताणे केले म्हणून सांगले न्ही. किती आन्सर दिला ABCDE म्हाका काल आन्सर मेळा होकोत BCDE डिलीट केला कित्याक डिलीट केला 5 सब क्वेश्चन विचारपाक अधिकार आहा हे 5 Speaker आन्सर sir, ABC point of order. सारखे 4 लाईन गेले एक मंत्री आन्सर करतात Accepting a question or rejecting a question, I think is the prerogative of the speaker. Because sir, so you tell me, एक मिनिट It is not the prerogative of the minister. I have received a question with just A. because sir, I This is the question I have received. ABCDE. You please take the legislative affairs DA seriously. Then why was it not put? Honorable Minister, I understand your sentiments. I'm okay with It's it. not a question of But the sentiments. speaker, And the opposition leader- should understand. I put A. ऑपोजिशन लीडर श्री इरी आलिमाव Why you are not allowing that? भविष्य हांव सुद्दां पळयता त्या विशयाचेर चल Speaker sir. प्रश्न चोयता न्हू हेज तू पोस्टपोन करना या जाल्यार विशया सुद्दां हांव लक्ष घालून पळयता
कितें स्पीकर सर तुम्ही सदांच येशकोन कोताय क्वेश्चनाकूय Yes, आरटीआय घालपाची ही लूट करताली कोण